नमस्ते प्रणाम। और हम आ रहल बानी 2 तारीखे अपने भाई जीवन यादव जी के नॉमिनेशन में। और सिवान निर्दलीय चुनाव हमारे भाई लड़ता रहे, एगो बहुत अच्छा इंसान, लोगन के दिल में रहे वाला। और हमार शुभकामना बा भाई के साथ हम आ रहल बनी। रवो लोग आई, कम से कम एगो अच्छा आदमी खातिर वह सबके सहयोग बहुत ज़रूरी बा। तो जे भी जनता बा, सिवान के जनता जे भी बा, सबके दिल से प्रणाम कि हम 2 तारीख आवत तनी। तो रवो लोग आई और जीवन भाई के एकदम साथ देवे के बा हमनी के, ताकि एगो बेहतर नेता और एगो बेहतर इंसान हमनी के बीच में हमनी के चुनी जा। लव यू। तो 2 तारीख 2 मई के रउआ सबके बीच में हम आ रहल बनी सिवान में जीवन भाई के नॉमिनेशन में। लव यू ऑल, थैंक यू। तो भाई लोग जितने भी खेसारी लाल यादव के फैन हैं भाई सिवान ज़िले में, तो आप लोग कल तैयार रहिएगा। आप लोगों के बीच खेसारी लाल यादव 10 बजे रोड शो करते हुए नज़र आएंगे पूरे सिवान ज़िले में। आप लोगों को पता है खेसारी लाल यादव लाइव वीडियो में। और भी वीडियो देखने के लिए चैनल को ज़रूर से ज़रूर सब्सक्राइब कर लीजिएगा। पूरा वीडियो आप लोगों को देखने को मिलेगा।